हेलो जी, सभी को राम राम। अब शुरू करते हैं काम। सुबह हो चुकी है और मैंने इस ठंडी सी सुबह में अपने ब्लॉग की शुरुआत कर दी है। मेरे इस एक और नए ब्लॉग में आप सभी का स्वागत है। मैं सुबह उठ गई थी, मुंह माथ धो के मैंने शुरू कर दिया था अपना काम। सबसे पहला मैंने चला दिया था आरओ, क्योंकि वो मटका भरना था। सुबह आड़े पानी आ जाया करे। मटका भर कर न फिर मैंने बणनी रख दी चाय। चाय पी कर न मैं हो गई थी चार्ज। मेरे हाथ में थी झाड़ू। मैंने अपना काम करना शुरू कर दिया, जिस तरह मैं ही काम वाली हूँ। झाड़ू पोछा सारा कंप्लीट करके फिर मैंने दे दिया था अपने पौधा तै पानी, क्योंकि सुबह ताज़ा पानी आ जा है तो वो पानी इनमें मैं दे दिया करूँ सुबह। फिर कर दी थी रोटी सब्जी की तैयारी। आज हमने बनाया था रायता। फिर उसके बाद बना दी थी गर्मा गर्म रोटी, सारा तै पकड़ा दी थी। खा कर न मेरी मम्मी चली गई थी अपनी ड्यूटी पे। मैंने शुरू कर दी थी अपनी दिवाली की सफाई, क्योंकि अब दिवाली की सफाई तो ज़ोरों शोरों से चल रही है, सब इस सफाई में बिजी हैं। मैं इस स्लैब की सफाई करन लाग रही हूँ, या साफ़ ही नहीं हो रही थी। फिर मैंने इस पर गेर दिया सरफ, जूने तै साफ़ करी, फिर भी ना हुई। फिर मैंने या झाड़ू ले ली थी बांस वाली, इससे इसकी अच्छे से सफाई कर दी। सारी साफ़ सफाई कर दी थी पूरी, कई देर लाग गई थी। इतने में 11 के करीब टाइम हो गया था। फिर उसके बाद मैंने नहा धोकर न कर ली थी पूजा पाठ। अपने देवी देवता मना लिए थे, क्योंकि आज सुबह मैंने पूजा नहीं करी थी, ना मैं नहाई थी, या सफाई करने के बाद ही मैं नहाई थी। पूजा पाठ करके ना फिर मैंने खाई रोटी। दिन में सारा दिन फिर करया आराम, कोई काम नहीं था। फिर शाम की कर दी थी रोटी सब्जी की तैयारी। आज दलिया बनाना था हमने, यो आड़ा दलिया बनाने लाग रही हूँ। इतने में मेरी मम्मी दूध लेकर आ गए थे। फिर इनके खातर बना दी थी चाय। एक तरफ न चाय बन गई थी और दूसरी तरफ न बनाने लाग रही थी दलिया। सब्जी भी बन के हो गई थी तैयार। फिर उसके बाद मैंने करी, अपने देवी देवता मना लिए थे। फिर बनाने लगी गर्मा गर्म रोटी। मैंने रोटी खा ली थी, मेरी मम्मी ने खाया था दलिया और पापा भी रोटी खावें। फिर रोटी बना कर रख दी थी। अब हो गई थी रात। इस व्लॉग का करते एंड। राम राम।